अपने मजलूम भाइयों के लिए इस तरह की दुआओं का एहतिमाम करना चाहिए। अल्लाहुम्मा अर्फ़अ मा हल्ल बिइख्वानिना अल-मुस्तज़अफ़ीन फ़ी गज़्ज़ा, अल्लाहुम्मा अंसुरहुम अला अदुव्विका व अदुव्विहिम, अल्लाहुम्मा अय्यिदहुम बिनस्रिकल अज़ीज़, अल्लाहुम्मा फ़ुक्क हिसारहुम व फ़र्रिज हम्महुम व नफ़्फ़िस करबहुम व आफ़ि मुब्तलाहुम वश्फ़ि मर्ज़ाहुम, अल्लाहुम्मा तक़ब्बल शुहदाअहुम वरहम मौताहुम وداوي جرحاهم واجبر كسيرهم، اللهم انصرهم يوم قل الناصر، اللهم أعنهم يوم قل المعين، اللهم عليك باليهود الظالمين، اللهم عليك باليهود الغاشمين وأعوانهم، اللهم شتت شملهم ومزق جمعهم وخرب بنيانهم، اللهم خالف بين كلمتهم وزلزل أقدامهم، اللهم منزل الكتاب مجري السحاب هازم الأحزاب، اهزم أعداء الإسلام، أعداء المسلمين، أعداء فلسطين، أعداء غزة.